करेवाळ, चैतन्य शक्ती, सेन सद्बुद्धी सद्विचार देवाळ माता जगदंबा देवी, माता सरस्वती, माता सती माता, विठ्ठल रखमाई, दत्तात्रेय महाराज, रामकृष्ण भगवान, बजरंग बली, सामत दादा, सेवालाल महाराज, जेतालाल महाराज, बामणाजी महाराज, सामकी माता, हरिक्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नाईक, ओज प्रकार आजेरो आदरणीय महोदय मंत्री संजय भाऊ राठोड, ओज प्रकार बंजारा समाजे मायरो असो संत रामराव बापू आणि से जेरेकनती भजन कीर्तनेरो छंद लागो असो संत गुरुवर्य प्रेमदासजी बापू, पिता आला सिंग, माता झापी माता, एनेन म कोटी कोटी नमस्कार करतो हो। इजे कॅसेटेरो कार्यक्रम जे प्रसार कररे छा, एरो ठिकाणो सती सामत क्षेत्र वनोली, ये ठिकाणेती कॅसेट आपणे सेवाम म सुरुवात कररो छु, आपणे ताणी देमेलरो छु। तो मेरे भाइयो, हम दर साल नवीन नवीन भाग आपणे समोर देर प्रयत्न कराचा। अबे ताणी मारे सामून 90 भाग प्रसार वेगे। अभी चालू वेवाळो भाग 91 भाग छ। 91 भाग, 30 तारीख, तिसरो महिना, 2023 माई। ई जो भाग दे मारो छ, आची मोलजो रे हाट नव सोयेर 60। आची मोलजो रे हाट नव सोयेर 60। असे तरेर मेरे भाइयो, आपण एक एक विचार पदरेन लियो। आज तमार ज्योतिराम महाराज सेवकेर विनंती छ, म कार्यक्रमेन सुरुवात करू छु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरु। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा सर्व। पंढरीनाथ भगवान, दत्तात्रेय महाराज, रामकृष्ण भगवान, पवनसुत हनुमान, जगदंबा माता, सरस्वती माता, सती माता, सामंत दादा, सेवालाल महाराज, संत रामराव बापू, गुरु रे प्रेमदास बापू, पिता आला सिंग, झापी माता की। बोलो रे भाई सब संतन। राम राम तो करला भजन, दुःख यातनारो तोडावा बंधन। प्रभु नामेरो करला चिंतन। हरी नामेरो करला चिंतन। राम राम तो करला भजन, दुःख यातनारो तोडावा बंधन। प्रभु नामेरो करला चिंतन। हरी नामेरो करला चिंतन। सारेर जन्मेर मळी पूर्व पुण्याई, बाई बियारो करण पदर आई। गुरु नेमीर काढा जो ध्यान हो। गुरु नेमीर काढा जो ध्यान हो। हो, हो, हो। आपणे माई बोलेवाळो जो परमात्मा छ, ओर जर आपण ध्यान किदे, चिंतन किदे, मळो हे जन्मेरो खरो फायदो, नतर कतको तो कती कोनी, काई लाय, काई कोनी। लाखो 84 आये फरन, नट करन ई जन्म मळन। यातनारे दुःख भोगानो। यातना दुःख रे भोगानो। संत महात्माओ के, एक एक योनी कोटी कोटी फेरा, मग लागे मानवाचा वारा। कई योनी यातना दुःख भोगनी जन्म मळो, उ 84 लाखो योनी जन्मेर आपण आठवण करा। करतानी मेरे भाईयो, खरे खोटेरो करला जाण, आयचा जगेम परदेशी पामण। जावा जगेमा प्रेम रे जोडा। ईश्वर रूप छ। मेरे भाइयो, प्रेमता ईश्वर रूप छ। हा, करताणी प्रेम जगे माई जोडन जावा। नामे बिना छेनी रे तरणो, हानु साधु संतेरो केणो। रे ज्योतिराम लेला रे समाज। रे ज्योतिराम लेला रे समाज। हो, हो, हो। नामच कीर्तन पे साधन सोपे। नामे शिवाय तरणो उपाय छेनी। नामे बिना सद्बुद्धी मळेनी, नामे बिना एक पाऊल सुद्धा चाल सकेनी। करताणी नाम, नाम, नाम। तमनेन हमनेन तारेवाळो नाम छ मेरे भाइयो। शुद्ध बीजाच्या पोटी फळे रसाळ गोमटी। जो मनक्या नाम चिंतन करच, ओरे गंती ओन सद्बुद्धी मळच, सद्विचार मळच, दया, क्षमा, शांती वसच। करताणी मेरे भाइयो, म सती सामत दादान, देवी देवतान नमन करताणी कार्यक्रमेन म सुरुवात करू छु। सती सामदेन करू नमन, करू छु भजन। सती सामदेन करू नमन, करू छु भजन। ओ, सती सामदेन करू नमन, करू छु भजन। आहा। अरे भरोसे प मारी गुडी। करताणी चालरी छ गाडी। तारो चिंतन गाडने ध्यान। हो, हो, आपुल्या बळे नाही बोलत, सखा भगवंत वाचा त्याची. साळुका मंजुळा बोलत असे वाणी, शिकविताची धनी वेगळा असे. ओर कृपा छ करताणी ई वाणी बोलत. हो, हो, तमारो सेवा सती सामत दादान, प्रभु सेवालालेन, पांडुरंगेन विनंती करतो हो, दावा करतो हो. रे दशे पर कृपा दुटी दान. सतबुद्धीर दे दे विचार. जीव तारे दे ज्ञान, ज्ञान. हो, हो, हो. लारेर पुरावा छ. आपणासाठी सर्व काही केले, दुसऱ्यासाठी कर काही. करताणी तमारो सेवा, ओ भगवाने कन म प्रार्थना करू छु. तू करता तूच करविता. मरेवाळेर तूची दाता. अरे गिर मळो सदा. क्षेत्रफळा नाको तू टांगळी. ज्योतिराम सेरो वनमाळी. मेलू मत तारे चरण. हो, हो, हो. करताणी सामळ हे मार भक्तजनेन म एकच विनंती करू छु, आपण एखादी जर सावकारेर वाहवाही करू किदे, चार लोकुम जर केऊ किदे, सावकारेर कानेप जर वात चली गी की तार आसामी वाहवाही करूच, ओ सावकारेन खुशी वाटिये, खुशी वाटिये। असे तरेर की जो दुनिया दिकाळो, जन्म दिनो, ओर आपण नाम लिदे तो कत वाईट छ। ओ मेरे भाइयो, या हम समजन लेई चाय। करताणी म प्रभु सेवालाल महाराजेन धावा, प्रभु सेवालाल महाराजेन। अन भाया तारो भजन गाऊं जू रे गाऊं जू, शरणे मामा तोटे गाऊं जू रे। ए सेवा तारो भजन गाऊं जू रे। आओ भाया तारो भजन गाऊं जू रे। ए सेवा तारो भजन गाऊं जू रे। आओ, भाया, ए प्रभु सेवालाल महाराज, भाया तारो भजन गाऊं जू रे गाऊं जू, शरणे म मातो टेकाऊं जू, सतबुद्धि रे दे द विचार। सुरबुद्धि न काल पार। तारे नाम रो डंको बजाऊं जू, बजाऊं जू। नाम चिंतन करच, एक प्रकारे एक एक पिसा बँकेम जमा वच, अन ऊ बँकेर पिसा आपण कामी आवच, जो आपणेन आंग कामी आयवाळी वात छ। करताणी दुखी संतान सुखी बणा द, जणू रोग पार भगा द। रूप डोळार माय लावजो रे। ए भाया तारो भजन गावजो रे। बाई बियान हित कळा द। वंदु मनेरो भ्रम भगा द। तारो नाम मने मार मावजो। ए भाया तारो भजन गावजो रे। आहा। हे प्रभु सेवालाल महाराज, तार सायुकेर शेरे सामू, तार सामू विनंती छ, हूँ प्रार्थना करू छू। बाई बियार मनेर हित कळा द, बाई बियान वंदेर हित कळा द, वंदूर मने माईर जो भ्रम छ, हम हानूज राचा काई को, हमार हानूज चालती रच काई को, ई भ्रम भगा द, भगा द। करताणी दया प्रेमेरो नातो जुळा द। काम क्रोधेर भावना भगा द। गुरु ज्योतिराम दाटू माया। माया तारो भजन गावजो रे। आहो, करताणी भगवानेन म प्रार्थना करू छू। भजन म्हणजे ऊच, 13 कोटी पाप कट जाए, भजन कर एक घडी रे राम। पाप म्हणजे काई, हम जे भरमेम छा, हम जे अणसमजेम छा, ए रोगे माईती, हा, हमार जो आयुष्य हानू बर्बाद न व, करताणी ओन प्रार्थना। भूल भ्रमेती मन बता दे, मारो हित मनेन कळा दे। भूल भ्रमेती मन बता दे, मारो हित मनेन कळा दे। भूल भ्रमेती मन बता दे, भूल भ्रमेती मन बता दे। हा, हा, हे परमात्मा, घटे घटे मा वसेवाळा, हा, रोम रोमे माई वसेवाळा, हमार जे भूले भरमे जीवन क्षण भंगुर। इन घडी घडी रोज डरा। भावना मार भगा दे। मन बता दे। ए भूलेर माई, ए भरमे माई, ए माया माई, लोभे माई, हमार जो मळो हुआ सो कना बीतगो, ए कळरो कोनी, करताणी हमेन ऊ कळा द। भूल भ्रमेती मन बता द। भूल भ्रमेती मन बता द। एनी गॅरंटी छेनी भरोसो। नवे जाय कळेनी नासो। अंधार द्रवेती सोडा द। भूल भ्रमेती मन बता द। कोण दिवस येईल कैसा, कोण जाणते, ए जीवनेर हमी छेनी, ए जीवनेर गॅरंटी छेनी। करताणी काळ पुटेलार मोत समोर। थोडा आळ मोठो अंधकार। आला बला उठती हातात। मन बता द। आमचे रोगे पकडारेचा अहंकार गर्व, ई फार मोठो रोग छ। ए परमात्मा, एरे माईती बचायवाळो तू छी। करताणी से जागेर जागरेवाळो। केरो ज्योतिराम सतेतान पाळो। एक समाज, समाज सेवा म्हणजे ईश्वर सेवा। ई हमनेन आज बुद्धी द, समाजेर सेवा घड, याडी बापेर सेवा घड, हमारे पेक्षा वडील साधू संतेर हमनेन सेवा घड। ई फार मोठ भक्ती छ। करताणी मेरे भाईयो, ए जगेर माई से वात मळ जावच। म नेहमी नेहमी कॅसेटेम कूचू याडी बापेर बदलेर माई। का केर छ की आज गरज छ। आज हम जना याडी बापेन ई भूल वेरी छ। हम वंदेर ऋण, हम वंदेर उपकार भूल जारे छा। हा, उपकार भूल जारे छा। ए जगेर माई से वात मळ जावच, पण याडी बाप मळेनी, याडी बाप। करताणी संत कच, संत। कोनी मळ पुन्हा याडी बाप रे राम, ए दुनियामा। ए कोनी मळ पुन्हा याडी बाप रे राम, ए दुनियामा। वा भाई वा, भाई वा। कोनी मळ पुन्हा याडी बापा रो। हो, हो, हो। कहा वेद, शास्त्र, पुराण, गीता, भागवत, तमने हमने न कळे सारू, समजे सारू, याडी बाप देवता छ। गुरुर्ब्रह्मा, गुरुर्विष्णु, गुरुर्देव महेश्वरा। ओ मेरे भाइयो। हा, हा। सोनो मळ, चांदी मळ, मळ सारी वात। गाडी जोडी बंगला माडी से तार हाता। हा, हा। हो, हो। ए तरुण छोरा, ए मेरे भाइयो, एक इशारा छ, तम देखो, अरे चार पाच भाई जर रे, उंदेन नानक्याती मोठे करच, वाया करा लावच, चार पाच बेटा, चार पाच बोडी, उंदेन नात्या पोत, उंदेन सेन होती याडी बाप पोसच, त्याला याडी बापे पोसेर पाळी जावच, त्याला हम समाजाम पूत जावचा, करताणी हमने जाण रेणो, ई भान रेणो, ए वात हमने पुन्हा मळे सरीकी वात छेनी। कोनी मळ पुन्हा याडी बाबा हो। हो, हो। तम श्रावणेर उदाहरण देखो, जना श्रावणेर पीर एके हांडीरो दूजो पेट किदी, खाटमीठ राबडी, हा, जना श्रावण घर रेनी, जना याडी बापेन खाट राबडी खराव, जना एक दन श्रावणे सोबत जना श्रावण आते बरोबर याडी बापेन को मार सोबत बाटी खाव, जना सोबतेम लेन खादे, जना मीठ राबडी सेन सारको वाडी, जना याडी बाप रेन केलाग बेटा, आज कोसो सण छ, आज मिठो मिठो छ, नतर हम नेहमी याडी ई तो रोज खावचा, कोनी बेटा, ई तो नेहमी मन खाटो मळच, आज तो मिठो मिठो छ। जना श्रावण दिटो, एके हांडीर दूजो पेट दिसायो। ओ जना ओर बीरे सामती हानू, याडी बापेर सेवा दिकाई, कोण खरा वाटो, दुःख वाटो, जना ऊ श्रावण, ओर बीरेन त्याग करतानी, याडी बापेर काशी कावड लेन निकळ चलो गो। ओ बेटा, याडी बापेर ऋण फेडेवाळ, ई तमने हमने कळे सारू। ए कोनी मळ पुन्हा याडी। हा, हा। हो, हो। चार वेद, सात शास्त्र, 18 पुराण मत वाचो, तीर्थ धाम मत करो, पण याडी बापेर सेवा करेवाळेन काई कमी छेनी, कमी छेनी। म कोनी केरो, अरे वेद शास्त्र पुरावच। याडी बापेर प्रेम दया मळेनी पिसाती। मळ देव मळ कीर्ती वांदुर सेवाती। हा, हा। हम देव देव ढूंढते हिंडाचा, देव देव देखते हिंडाचा। अरे हम कतरा, हमने कळे सारू पुरावा। अरे पुंडलिकेन देखो, पुंडलिकेन पांडुरंग मळो। केती मळो? अरे याडी बापेर सेवाती करतानी, याडी बापेर सेवाती देव मळछ, कीर्ती मळछ, आज वो अमर छ। अतरा भला कळन आजेर तरुण पिढीयो जागो, समजो, याडी बापेन दुखापत मत दो, याडी बापेन टोटाच मत बोलो। कोनी मळ पुन्हा याडी बापा हो। ओळख करलो, जाण करलो, याडी बाप देव। विश्वास सरदा पगे गणत जेरो भावा। हो, हो। पिसाती आशीर्वाद मळेनी, सेवाती आशीर्वाद मळछ। करतानी मेरे भाइयो, जेन कळी सेवार संधी धन्य भागे उचो। जीवते पणेमा मळालो दुआ वे जाव तमारे आचो। हो, हो। एक याडीबाप सागर छ, याडीबाप समुद्र छ, तम कनाई सामळे काई? बेटा कतराई जरी खराब हो, बोडी कतरा जरी खराब हुई, तो याडीबाप सासू ससर वंदेन सराप दिनेच करतानी कोनी कोनी, वंदेन आशीर्वाद दिनेच। भगवाने कन मांगणीच मांगेच की वंदेन सद्बुद्धी द, सद्विचार द। असे तरेर, ओ मेरे भाइयो, जेन कळी सेवार संधी धन्य भागे उचो। मळालो दुआ वे जाव तमारे आचो। हा, हा। हो, तेरो ज्योतिराम सेवक तमारो से तीर्थेरो सार। याडी बापेरा सेवा माई छ रे हरी हरा। हा, हा, हो। दुसरो इशारा, ए भजन रूपेती आपणे समोर। भजन म्हणजे एक प्रकारेर विचार छ, भजन म्हणजे एक प्रकारेर दवा छ। मेरे भाइयो, आज हम देखरे छा, आंग जकोण छोरी जना वळाव, जना छोरीन घोर वाट की मन सासू ससर कसेक मळच, सासू कसेक मळच, देवेन धोक, मन सासू आच मळी चाय, ससरो आचो मळी चाय, लार। पण आज असो वलटो जमानो वेगो, सासू लटलट धुजच की मन बोडी कस मळच, आच मळी चाय, हे भगवान, यानु प्रार्थना करच। करतानी म बोडी बाईन एक इशारा के जाऊं छु। ए मेरी याडी बहनो, अरे सासू ससर म्हणजे तमारी याडी बापे सरीक, याडी बापे। अब काही काही जाग देखाचा, से जाग कोनी, काही काही जाग जना देखाचा, बोडी बाईन म्हणजे सासू ससर म्हणजे एक घरे माई काळच दिसावच, काळच। वंदेती मुंडाच मोडू करच, मुंडाच। पण वो विचार करेनी की हम सुद्धा सवार सासू वेवाळ छा, हमानी बेट बोडी आयेवाळी छ, हम जसे हमार सासून त्रास दिया, वस हमार बोडी त्रास दिये, ये हम ध्यान रखाडी चाय, ध्यान। कारण हम सासू ससरेती आचो याडी बाप करन समजन वगाई चाय, वगाई। का कळेनी मर्यादो बोडी बाई, याडी बापे वांग सासू ससर होई। का कळेनी मर्यादो बोडी बाई। का कळेनी मर्यादो बोडी बाई, याडी बापे वांग सासू ससर। का कळेनी मर्यादो बोडी बाई, याडी बापे वांग सासू। हो, हो। का कळेनी मर्यादो बोडी बाई, याडी बापे वांग सासू ससर होई। तू जत्रा याडी बापेन प्रेम दिची, हा, ओसे सासू ससर छ। करतानी का कळेनी मर्यादो बोडी। का कळेनी मर्यादो। हो, हो, याडी बापे वांग सासू ससर होई। तारोच घरदार तारा हाते मा वेवार। देवजी छ कारभार। कळेनी मर्यादो बोडी बा। ए बोडी बाई, हा, वो तो तोन वळान लादीने आयतोच घर, आयतोच कारभार तार हातेम देना कच। ऊ जबाबदारी तार छ, तारोच घरदार तार हातेम व्यवहार। घरे जबाबदार वजी छ कारभार। कळताणी का बोले रे बाई, याडी बापे वागा। कळेनी मर्यादो बोडी बाई। घरदार माडी बांधे तार हवाली ओ कीदे। नात्या पोतेर खुशीम रीदे, तू खराई जको खादे। कदी घराणो कीदे कोनी कदी काई। कळेनी मर्यादो बोडी बाई। ए बोडी बाई, घरदार माडी बांधे, केर सारू? मार बेटा सारू, आयवाळ बोडी सारू, हा, घरदार माडी बांधे, तार हवाली ओ कीदे, नात्या पोतेर खुशीम रीदे, ओमाईस खुशी मनाव कीदे, तू खराई जको खादे, कदी घराणो कोनी कीदे, कदी काई। ए याडियो, करताणी का कळेनी मर्यादो बोडी। का कळेनी मर्यादो। हा, हा। एकांदी तार मायरेर माई, एकांदी तार भोजाई तार याडी बापेन जर बोल दिने, तो एवढी कतरा दुःख वाटच। जू आपण दुःख जाणो, समजणो, करताणी तू बेटी जीवनेर जाळ रगड दुखेर। तू आले जाऊ सुखेर देवारी येऊ नामेर। अन कीदो तू आऊ काम जेई। कळेनी मर्यादो बोडी। तू वंदेर बोडी छेनी, ए याडियो, तू बेटी जीवनेर जाळ रगड दुखेर। तू आले सौ सुखेर देवारी येऊ नामेर। अन मळगो तो तू आऊ काम जेई। का कळेनी मर्यादो बोडी। याडी बापेर पुण्याई ना जाय वाळवाई। जोरी सेवा माई ओम तमार भलाई। केरो ज्योतिराम पुटेलार देव साई। कळेनी मर्यादो बोडी। हा, हा, हा। बोडी बाईयो, तमने एक इशारा छ, तमारी याडी बापेर नाम निकळीय, तम सासू ससर का सेवा कीदी तो, दुःख सुख जाणी तो, केर छोरी र, काई आचो र, काई घराणो आचो र। अहो मेरे भाईयो, ई याडी बापेर नामेन एक झंडा, झंडाच कीर्तीरो छ। करताणी मेरे भाईयो, ई हम समझी चाहे समझी। करताणी का कळेनी मर्यादो। का कळेनी मर्यादो। हा, हा, हा। दुसर वात, मेरे भाईयो, म आपणे समोर ठळक ठळक या समाजेन गरज छ, ओ वात म आपणे समोर केर प्रयत्न करू छु। दुसर वात, हम भाई भाई छा। ये जगेर माई आंग ओ भाई आंग कू वागे। आजेर हम देखाचा कलियुगे माई हम भाई कू वागरेचा, कू रेरेचा, हम सगळे भाई पक्के वैरी वेरेचा। करताणी मेरे भाईयो, करताणी संत तो एके ठिकाणी के।